सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल शहीद दिवस के अवसर पर बापू के याद कैलन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। बिहार में महिला सभे के रोजगार लेल दोसरका फेज में 20,000, तीसरका फेज में 40,000 त चौथा फेज में 80,000 रुपया देल जाए। सुनेत्रा पवार महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री बन सका है। इंटरमीडिएट परीक्षा 2 फरवरी से बिहार में 13.18 लाख लेकर होतन शामिल। सुप्रीम कोर्ट कहलक कि छात्रा सभे के स्कूल में सैनिटरी पैड मुफ्त देवल जाए, न तो स्कूल के मान्यता कर देवल जाए रद्द। बिहार में 5,000 करोड़ के निवास से चिप बनावे के 3 गो यूनिट लगावल जाए। भारत में विदेशी मुद्रा के भंडार रिकॉर्ड 709 अरब डॉलर पहुंच गलक। सोना चांदी के भाव में तेजी से हो रहा है गिरावट। अजीत पवार के मरे के बाद अब एनसीपी के दोनों धड़ा एक हो सका है। अमेरिका कहलक कि पाकिस्तान में कहूं भी हो सका है आतंकी हमला, वहां अमेरिकी लोग जाए से सावधानी बरतन। ट्रंप अब कनाडा और क्यूबा के भी धमकौलन है। कुवैत से दिल्ली आवे इंडिगो के विमान में बम से उड़ावे के धमकी मिले के बाद विमान के आपात लैंडिंग कैल गई। खैबर पख्तून में 5 गो टीटीपी आतंकवादी मारल गया। नेतन्याहू अगला हफ्ता भारत आ सका है। श्रीलंका बौद्ध मठ में कल से भक्त सभे कर सका था बुद्ध और उनका शिष्य के अस्थि दर्शन। 12 चट्टी के देवरी में तांबा निकाले के दौरान गोला फट गए, एगो लड़का के हो गए मौत। टेकारी बेला सड़क मार्ग पर पंच देवता घाट पर मोरहर नदी में कैल गई गंगा आरती। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलियाई ओपन के फाइनल में पहिल बेर पहुंचलन अल्काराज। न्यूजीलैंड के साथ 5वां टी20 मैच आज विशाखापट्टनम में। 498 करोड़ के लागत से पटना में बनावल जात भव्य मैनुल हक स्टेडियम। इमामगंज कोठी के शोएब खान यूएई के तरफ से खेलतन टी20 विश्व कप। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पश्चिमी विक्षोभ के चलते कहूँ कहूँ बरस सका है पानी, ठंडा भी रहा, ठंडा से बचते। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।